अपन कीमती वोट ला दे के आज मोर बाई ला सरपंच पद में जिताए, सियानी करे के अवसर देव, लेकिन वो माई लोगन के जात होथे, गांव से आए जाए बर तकलीफ होथे। तेकर कारण पंचायत के सारी काम धाम की जिम्मेदारी मोर ऊपर हे। अभी ब्लॉक में से आथों, चलना चाहिए मोर घर। अइसे तो जानत हस बहिनी तोर भाटो के चाल ला या, कहाँ जाथे, कहाँ ले आथे, तेकर कोई खबर नहीं हे या। आज के घर में आले ले किरण के बाबूजी, तोर भुत्तन ले बिना कोनो नाम ला सुनी हो। ए लक्ष्मी, ये किरण की माँ। अई का होगे, मार गली गली चिल्लात आवत हस। यार, मैं जब भी घर में आथों, तो रोज पूरा पारा मोहल्ला में गूंजत रथे, त तोला अच्छा लगथे का कथों? हाँ, मोला अच्छा लगथे कथस। का होगे? अई का होगे कथस? हाँ। मैं हा तोला पूछथों। तो पूछना जी। अई ये घर में बेटा हरी नौकर रखेस कि मोला नौकर रखेस का? जी, हरी रखे नौकर। अई हरी नौकर रखेस ना? तब जी। त दू ठी भैंसा भगा कहिस ना? हाँ। ओला कोटना में बांधूं, पानी में देऊं, भूसा में देऊं, अउ का कहिथे? ले लगा, ए नौकर टुरा के लापरवाही करन, कांच घलाथों, बाई दू चार बात सुनथों मैं, वाह रे टुरा, आज ते घर में तो तोर मजा ल बताथों मैं। अरे हरी रे, ये हरी। ये अभी चे दे बइला भैंसा ल कोठा म ओइलाय हों, अब एके कनी खेत डहन जात रहेंव। हमर घर ददा ले अइसे का काम पड़ गे, दुनिया भर चिल्लावत हे। हो सकथे कहीं काम होही, पहिली घर डहन जा ले। ए ददा, हवस गा? अरे आगे हरी, आगे रे। ए, पाँव परत हँव ददा। खुश रहा बेटा। पाँव परत हँव। खुश रहा बेटा। पाँव परत हँव ददा। खुश रहा कहत हों रे। काबर चिल्लात रहे गा? अरे काबर नहीं चिल्लाऊं हरी, काम धाम ला सही करते तब ना बेटा। वाह, काम धाम पूरा फिनिश। वाह रे, फिनिश वाला। अरे तोर इस फिनिश करन मैं फिनिश हो जात हँव बेटा। कइसे होगे गा? तोर माँ हा कहत रहिस रे कि कोटना म पानी ला मैं भरे हों, भैंसा मन ला मैं बांधे हों, कहि कहत रहिस रे। हाँ। त कइसे रहे रे? अरे तोर घर में काम करे राखिन कि तोर आरती उतारे म राखिन बेटा? वाह, मैं ह नहीं दादा, हाँ। बछरू ल छेके ल गे। साला बछरू ल छेके ल जाबे। हाँ दादा। ए लक्ष्मी। अई का होगे किरण के बाबूजी? ये तो टुरा भी अइसे। ए, पाँव परत हों दाई। अई खुशी रह बेटा, खुशी रह रे। कोनो कोती घला घूम के आथस, सुग्घर के मोर चरण में झुक जाथस, मोर आत्मा बड़ गदगद लागथे गा। ना दाई, अई त का? महूँ ह नहीं वो। हाँ। तुँहर मन के पाँव ल परथों नहीं दाई। हाँ। महूँ गदगद हों। पूरे चंडाल। अरे गदगद वाला, अरे इही तो लाड प्यार तो टुरा ल बिगाड़त ना, तेरे बस काम लापरवाही करे छे। पर खिसियाथस गा। काबर खिसियाथस कथस रे? यहाँ चिट्ठी डालो देते हो तो इसला नहीं मारे ना दादा, गुलू गुलू। अरे गुलू गुलू वाला, काम धाम ला सही करथों कथस। हाँ दादा। ए ढनात रे। कइसे होगे? ए दे बछरू मन ला देख रे। ये बछरू के बात ला झन कर। का होगे बेटा? मोर दिमाग ला खा के रख दे। कइसे होगे? जइसने गौठान डहन ले, हाँ। ओइसने भूस ले आके घर में खुसर। हाँ, खाए पिए ला नी देबे त नी आही बेटा। त ओकर गोड़ हाथ नहीं हे गा। हाँ। हेर के खा नहीं सके। ओ हेर के खाती त तोला काम में मैं काबर रखते रे? एक काम करथों दादा, हाँ। मैं ओला कोढ़ा भूसा खवा के ले जा बेटा। आ, आ रे बछरू, आ, आ, आ। ए लक्ष्मी। अई का होगे किरण के बाबूजी? बेटी किरण कहाँ गे भाई, नहीं दिखत हे? बेटी किरण के बात ले पूछथस किरण के बाबूजी। हाँ, हाँ। किरण के सहेली ममता अउ सीमा आए रहिस हे। अच्छा। तीनों बहिनी ना, हाँ। साबुन अउ कपड़ा लेके तालाब में नहाए ल गे हे। अच्छा, तालाब में नहाए गे हे। हाँ। देख किरण के माँ, अरे महूँ ला समय होथे जी, मोला ग्राम सभा जाना हे, फाइल ला दे तो। अई कहाँ जाबे? अरे ग्राम सभा मीटिंग जी। अई आज मीटिंग हे का? हाँ जी। किरण के बाबूजी, हाँ। आज की मीटिंग में मैं हा जातेंव त नी बनतिस का कथों? हाँ, कइसे बात करथस या? भाई, ग्राम सभा मोला जाना हे जी। अरे, तो सरपंच तो मैं हरों। बात ये हे ना बाई, हाँ? भाई, महिला सीट रहिसे ना, तो एकरे कारण तोला खड़े करे गे, लेकिन सियानी तो मोला करना हे ना। सियानी तोला करना हे? जी। तब फाइल अलमारी में रखा हे, घर की जास या मत जास, मोला का करे बर? हाँ, तो सीधा घर में समझे, मोला जाना हे ग्राम सभा। चलना चाहिए ग्राम सभा। हाँ। इस कार्यक्रम में खुश होकर स्वर्गीय मुकेश के भांचा चिरचारी वाले की ओर से हमें 10 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। आदरणीय श्रीमान प्रकाश ठाकुर की ओर से हमें 10 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भूपेश प्रकाश, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, ग्राम सालटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और इसी क्रम में आदरणीय श्रीमान संतोष कुमार धनखड़ जी की ओर से हमें 100 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। और आदरणीय श्रीमान वीरेंद्र पाल की ओर से भी हमें 100 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भूपेश प्रकाश, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, ग्राम सालटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। हल्ला नहीं करना है, भले थोड़ा थोड़ा चिल्ला सकत हो, हंसना नहीं है, हल्का हल्का मुस्कुरा सकत हो। तुमन हा थोरे टूरी हो, मोर बाई श्रीमती रेवती बाई भयंकर जोर से मोर बर गुस्सा हो गे। कतिच हमर गांव के सियानी ल करत हवे। रोज के जावत हस मीटिंग मीटिंग, ये गली रेंगत हस, वो गली रेंगत हस, लीटिंग लीटिंग, ये तोर तरीका? अरे बाप रे, ओकर गुस्सा ल देखे में थर्रा गे, लेकिन महूं कम नहीं, ओकर से ज्यादा भड़क जांव। आसमान गुस्सा मोर शरीर में, आंखी लाल लाल, हाथ गोड़ कट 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 करे गुस्सा के मारे। हव जी, अचानक ओ समय तुमन एक आध आदमी मोर आघू में आ जातेव ना, हो सकथे मोर गुस्सा ल देख के तुमला हार्ट अटैक हो जातिस। इतना बदल गेंव, लेकिन कुछ नहीं बोल पाएंव भाई, मने मन के घुसिया गेंव। अब काबर झगरा करथे ददा, महूं अड़हा आदमी, सबके धान पान ह लुआ टोरा गे। मैं ह पाछू सरोना धान ला बोएंव, मोर ह अभी निकलतेच हे। अउ ओ रोगहा माहू मन सबो झपा गे, हमर घर किथे दवाई छींच देते, सबो माहू मन झपा गे, सबो चुचर डरिस, हम काला चुचरबो। ये ओकरे झगरा हे, महूं कथों सही बात तो कहत हस वो। मैं चल देंव स्पेयर वाला घर, दे भैया तुम्हारी स्पेयर ला जी। वो बेचारा बताइस ड्रम ह बने गा, पाइप ह फट गे हे किहिस। त वो फटलो लानते त गोदगोदानी हो जातिस गा। भाई के दूसरा जुगाड़ करहूं, कहां लगे साला। अरे, मोला त आज गांव के सियान मन बताए हे, ग्राम सभा खांका डालबे। अब भुलावत हंव। पहिली बस्ती के काम करहूं, ओकर बाद घर दुआर के बुता करहूं। चल ना जी। अरे जुल्म हो गया। सुनो, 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 हो रे भाई, हो, हो, हो। आज हमर ग्राम सभा के मीटिंग रखे गे, जेमा गांव के जम्मो सियान, लोग लइका, डोकरी डोकरा, नोनी बाबू, छेरी बोकरा, माई पीला, सकलाते जाव रे भाई हो, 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 हो। ते हाथस वो दाई, पीरा ल हम जानबो। पारत ले पोटा ए पार चढ़ जाथे। कभी कभी लगथे का नाव लेके मर जाती तइसे लगथे। फेर सोचथों, मैं मर जाहूं, छत्तीसगढ़ में शेर बांचेच कतिक हे। मन ल थाम लेथों, चल ए पारा होगे, ओ पारा निकलबो। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर महतारी, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर महतारी? ये तो डायरेक्ट पटेल घर के नहीं आ गया। अउ गांव के सियान ग्राम सभा जाही। एके झन काबर जाहूं, बुलाथों, साथ में चलबो। ए, कहाँ जी पटेल? ए पटेल। कनो जी। बड़ा विचित्र इंसान हे पटेल, कथों कनो जी कथे। मैं हाड़ी परइयों जी। आ दुनो झन एके दारी उसनाबो। हे पटेल, हाथ गोड़ ल सकेल, कपाट ल ढकेल। अच्छा लगे ऐसे आदमी। समझ नहीं आए भीतरी। कइसे कटोर, काबर चिल्लाथस जी? जय राम। जय राम, जय राम, काबर चिल्लाथस? समझ नहीं आय भाई, भीतरी में का अरे भाई, कुछ काम रहिस होही त अंदर में नहीं आते। कैसे नहीं जाबो दादा? भीतरी में का करत हस ना का? नहीं, कोई आपसी बात रहिस होही ते एक जमाना खराब। कैसे? भीतरी घर में नहीं हो, पैसा कौड़ी रखत हस, पैसा ल देखथे त आदमी की नियत बिगड़ जाथे। उही पाय का करो, घनी खुश रह। अच्छा, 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 चल ठीक है, ठीक। ये का रखिस? ये तंबाकू कोटवार। तंबाकू? हाव। त ते गांव के पटेली कर, तोला होश अरे का होगे बता ना? लइका मन के सामने में तंबाकू माखुर खाबे, अच्छा बात है? बहुत बने बात तो। का बने बात है? बस्ती के लइका ल हो चाहे घर के लइका ल, जैसे संस्कार दे वैसे काम करही। लइका मन समझही, बुजुर्ग सियान तंबाकू खाथे, अच्छा चीज होही तभी खात। काली लइका मन शुरू नहीं करही। अरे नहीं खाय लइका मन। काला नहीं खाही? फेंको। फेंको ला। चल फेंक दो। फेंक। फेंक दे तो चल। रुक, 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 रुक। वाह। थोड़ा से मोला दे, ओकर बाद फेंक देबे। ये बता, ते जात कहाँ हस? अरे, या तो ग्राम सभा की, ते गरी तरफ से हाका डालत आत हस ना, हाँ, हाँ। आवाज सुने चल जाबो। अच्छा, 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 आओ, जल्दी चल। चल, चल, निकलबो। ए, साहू जी, ए, साहू जी, कैसे का हाँ जी। जयराम साहू जी, जयराम। जयराम जी। कैसे हमेशा काम धाम देखत रह साहू जी? ग्राम सभा में जाए बर तैयारी करत रहे जी। हाँ, तो चल ना भाई, टाइम होथे। बात ये है ना साहू जी, भाई ग्राम सभा में जाबे तो अपन पक्ष के आदमी रथे ना, तो बोले में दम रथे जी। अपन पक्ष के आदमी रथे, दबाव रथे दबाव जी। बिल्कुल सही बात ना साहू जी। वाह, जयराम कोटवार। जयराम। जयराम जी पटेल। जयराम, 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 जयराम। जयराम जी साहू। जयराम जी, जयराम। तहू मन आए हो। हाव जी, हाव जी। आह तत खाहू नहीं त बड़ पछताहू। आय। मैं हे पेछवा गेंव तइसे लगथे। यहाँ सब झन आके चिमचिमा के बैठे हैं। ओ हो हो हो, बाप रे, बाप रे। अरे महूँ जाहूँ मीटिंग। एक ठे आवेदन मोरो पास हो जाही ते हो जाही। चल ना मीटिंग डहर चल। हाँ, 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 हाँ। ए डोकरा। राम राम। राम राम करत हस, तोर ब्रेक शू घस गे हे का? राम राम के तो कोतवाल। छपाए पारत हस, सियान मन ला राम राम नहीं बोल सकत। राम राम पटेल। राम राम। राम राम। त ओ पारा नहीं दिखत तोला। जय राम। जय राम गुरु, जय राम, जय राम, जय राम, जय राम। त ए का चीज तोरे हे? ए का हे? हैं? एकर बिना राम राम ह नहीं निकले कोतवाल। मने तोर पुरखा के सियान मन के घला अइसे हाले। चुप ना। अलकरहा गोठिया से बात, ए पटेल। हाँ। आहों ततका समय देखथों सरपंच नहीं दिखत। अरे महूँ देखे बाग सरपंच नहीं दिखत हे। हाँ। ओकर घर वाला हे पूछना जी। ए, कैसे गा? हाँ जी। सरपंच किसे नहीं आए? सरपंच? हाँ। और मैं तो हूँ जी। त लुगरा ल कहाँ छोड़े? कैसे मैं लुगरा पहनूं यार? त महिला सरपंच का गा? वो तो हवे जी। वही ल पूछत हूँ काबर नहीं आइस। त बात ये है न यार कोटवार। हाँ, हाँ। अरे मैं जिहाँ जाथों ना, तो हमर यहाँ की नी जाय जी, ए संस्कार है हमर यहाँ। कैसे साहू जी? बिल्कुल भाई। अच्छा। तब जी। मने आप मन जाथो तिहाँ वो नहीं जाय। वो नहीं जाय। अब मान लो जाय तुमन घर में जात हो। हाँ, हाँ। त वो दूसरा घर नहीं जात हो। कैसे बात करत हस कोटवार? वो का बोल सुने की जी? त तिही बोलथस मैं जाथों तिहाँ नहीं जाय। मैं घर के बात थोड़ी करत हूँ यार। हाँ। मैं चार झन में जाथों ना, ते वाली बात करत हूँ। अरे भाई, ग्राम सभा में सील सिक्का दस्तखत के जरूरी रहिथे। हाँ। करही कोन? तो ओकर चिंता काबर करथस यार? अरे मैं घर में जाऊँ और सील मरा के दस्तखत रख ले लूँ, तुमला का चिंता है जी? मने दस्तखत करवाए घर जाबे। तब जी। त तो रात ले हमन अंडा भुंजी खाबो। खा के लेकर से बात कर साहू जी। अरे कोई अधिकारी आगे तो जवाब कौन तो दे? मैं तो दूँ यार। जानो मानो मिही सरपंच, मैं तो दूँ यार। सच में बता। देखे जी साहू, हैं? मैं तो दूँ यार। अरे ठीक तो कहाथे जी। भाई जब सरपंच के पति स्वयं आए हे, समझा साहू जी। त तोला अउ का चाहिए जी? तब जी। मैं हा तोला बहुत दिन के देखत हँव। वाह। देख ले, देख खड़े हे जी। ते ह मोर बर प्राइवेट चलथस। चले चले मांगे भाई। एक तो सियान आदमी के एक तो लिहाज करथों। हाँ। अब बोल दूँ तो बुरा लग जाही। नहीं तो का बोलना हे तेला बोलना जी। देख, देख, मोर टेंशन भर मत देवाबे ना। अरे टेंशन वाली का बात हे यार, का बोलना हे तेला बोलना। हाँ, कैसे तेली आदमी होके बधिया खाथस? एक बार जरा समाज में चले कुछ हुआ करते हैं। अरे कुछ आज मोर बदनाम कर दी भाई। अभी पाइक नहीं बोलो क्या? कुछ बोल जी। हाँ, तो बोल, बोल, बोल। तो कुछ भी बोल दे। हाँ, तो निपटाओ नहीं जी। अरे सदा दिन निपटा है। अब आज निपटाबो। मैं आवेदन जमा करवा दे। सही बात है, करवा। जमा करवा। जतिक भी आहो ग्राम सभा में कका काकी मौसा मौसी जम्मो झन से निवेदन हे, जोन जोन आवेदन लाए, चाहे प्रधानमंत्री आवास हो, निराश्रित पेंशन, वृद्धा पेंशन की छेरी खोली, तत्काल आवेदन जमा करो, बारी बारी से निर्णय करबो, देना है कि नहीं देना है ना जी? हाँ, हाँ। हाँ। ये दे बात है भाई। अरे, ये कोतवाल ह जमा कर कथे, मैं जब हम धर लटके हो देखे, एक झन लइका ला लक्कड़ धक्कड़, ये तो भुला गए हो का गा? हाँ, ये दे, हावे, हावे। ये पटेल, हाँ। ये दे, पढ़। का हरे? ये आवेदन हे, एक झन लइका लिखवा हो। अच्छा, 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 आवेदन हे? आवेदन हे। एक आवेदन आज मैं पढ़ूँ, तुमन पढ़। धरेस का जी? हाँ। अरे पढ़ ना जी, सुन ले। मैं पढ़त हों ना? प्रति श्रीमान सरपंच महोदय, ग्राम पंचायत मुजगहन। आंख मात्रा तोर ददा पढ़। अरे छोटे छोटे बात लगत हस। हाँ, छोटे छोटे बात मात्रा में संसार चलत हे, बात करत हस। संसार लिखाय, बीच के स के मात्रा हटा दे, ससर नहीं। अरे हव काकी जी, फिर से पढ़त हों, है ना? हाँ, हाँ, पढ़ दे, पढ़ दे। प्रति श्रीमान सरपंच महोदया, हाँ। ग्राम पंचायत मुजगहन, हाँ। विषय प्रधानमंत्री आवास दिलाने हेतु बाबत। प्रधानमंत्री आवास? हाँ। अरे डोकरा नहीं मिल सके जी। हमर पढ़न तो दे। तो पढ़े का जी? योजना का कर? अरे गरीब मन के भैया। डोकरा तोला भरे बोजे दिखथे। हमर पंचायत में एक ठो इच्छे गरीब दिखथे। आवेदन आइस का गा? आइस का जी, हाँ। पढ़िस का जी, हाँ। ओकर निराकरण बतात हन कि नहीं मिल सके कहिके। त उही ला ग्राम सभा तुंहर बियारा म नइ कर डर। कते ग्राम सभा बियारा म होथे जी? त कते फैसला दुए झन। अरे सही बात में फैसला करथन हम। थोड़ा थोड़ा बात ला राजनीति में लेथन। तो व्यक्तिगत देथन। अरे डोकरा ल मिलतिस त कोटवार ला बने ला। अरे गांव के विकास के बारे में सोचो समझो। अरे विकास के बारे में सोचथन समझथन तभी बात करथन कोटवार, हम अइसे बात नहीं करन। सब बात करथन त हुआ। यो। बात ये हे ना रे भाई। हाँ। अरे भाई डोकरा योजना फायदा मिल चुके हे। बेचारा चुपचाप। कहाँ मिले हे मोला? कौन मिले जी? कते कर मिले? अरे पिछले दारी तो इंदिरा आवास मिले त घर बनवा जी। अरे होथस कोन? कोन मैं? हाँ। अरे मैं सरपंच होथों हमर पंचायत के, समझे? अरे सरपंच तो तोर पत्नी हे। एक तरफा बोले हे दादा। भाई से ठीक नहीं बता। कर देबे। अरे देखो भाई, झगड़ा मत हो। अरे झगड़ा मत हो भाई। अरे, अरे डोकरा। अरे देखो भाई, झगड़ा मत हो। आप तो झगड़ा मत हो भाई। अरे झगड़ा मत हो। अरे, अरे। ए डोकरा, ते जादा छटपटा मत। एक तो ते सियान हो गे, देखो ते हार्ट अटैक नहीं बता। अउ ग्राम सभा में तमाशा करे लागो मत। रेंगना डोकरंडा। ना टीटी हा आते हैं। वह कोंटा म जाके वो हला डारबे जा अइसे। हाय दादा रे, बाँच गेंव त बाँच गेंव। छाती भार पटक दे रही, फट ले परान छूट जतिस, मोर बाई रांड़ी हो जतिस दाई। स्थगित ग्राम सभा। होना अच्छा नहीं का जी, इसने झगड़ा लड़ाई पे गतर लग ग्राम सभा होही, तमाशा तो हे हमर पंचायत में। तहूँ शांति से कन बात नहीं करते का, सियान आदमी हो। कोन में से गलत बात करत हमें है जी? यो। आओ, का हुआ? ते मोला कारता नहीं आत। मैं नहीं तनियात होते हैं, तनियात। तो तोर आओ, का या लगे हे? तोर कर चीज बस हे, तोर कर भर के रख। नहीं, मोर कर भर के नहीं रखूं, तोला दे दूं मैं। त होशियारी कार मार। होशियारी मार दस। ये उड़ा रे, उड़ा। ये रे, उड़ा। उड़ा, उड़ा। ये रे, उड़ा। ले देखे, घर में आके देखथों, कपाट एती खुला हे, एती खुला हे। एक झन लइका हे, पढ़त लिखत हे, फेर कन्हो अकल नइ हे। कोन जनी कोन डहर गे समझ नइ आथे लइका। हमला कोन डहर खोजे ल जाहूं? कका तरिया पार में गे हे, कका यूट्यूब भाठा में गे हे। समझ नइ आथे लइका के मारे मोला। हला कन कन डर परेशान कर डरी। हमला कोन डहर खोजे ल जाहूं? अरे एती ला खोजंव कि ओती ला खोजंव। हला कन कर डरे। अरे एती ला खोजंव कि ओती ला खोजंव, खोज डरेंव चारों डहरिया। मयारू बेटा, तरसत हावे मोर चोला। मयारू बेटा, तरसत हावे मोर चोला। मयारू बेटा, तरसत हावे मोर चोला। एती ला खोजंव कि ओती ला खोजंव। अरे, ए रविया बेटा। एती ला खोजंव कि ओती ला खोजंव, खोज डरेंव चारों डहरिया। मयारू बेटा, तरसत हावे मोर चोला। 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 मैं आ गेंव बाबूजी, आ गेंव गा। बेटा रवि। हाँ बाबूजी। मैं तोला कहिथों बेटा। हाँ। पढ़त लिखत हस, डेंग डेंग ले बाढ़ थे, कन्हो कने का कथों। कहाँ जाथस, कहाँ जाथस, थोरको बता के जाते त नहीं बनतिस का? घर में आके देखथों कपाट एती खुला हे, एती खुला हे। अच्छा लगथे, खुला करके जाथस ते। अरे बाप रे, लगथे आज बाबूजी मोर बर बड़ा जोर से गुस्सा हो गे हे। अरे का करबे संगवारी हो, गुस्सा होथे, लेकिन बड़ा मयारू हे मोर बाबूजी हर। ए बाबूजी, मैं बिने चाहों, ते मोला अतिक खिसियाथस गा। कइसे नइ खिसियाहूँ? एती खुल्ला हे, एती खुल्ला हे, अइसने तो कहत हँव, का कहत हँव? मैं समझ गेंव बाबूजी, आखिर ते मोला अतका चिल्लात काबर हस? मैं तोला बता के नइ गेंव ओकरे बर गा। नहीं तो काबर खिसियाहूँ? ओहो बाबूजी, हमन ला जाए बर टाइम होत रहिसे, अउ घर में ते रहेस नहीं। अब मैं कोन ला बता के जाहूँ? हाँ, हाँ, अब बिना मतलब के खिसियात बेटा, बस रे। आ बेटा, आ रे। बाबूजी, ओए। दरअसल तोला पता नइ हे गा। का बात के? मैं हर ना ब्लॉक ऑफिस गे रहेंव गा। ब्लॉक ऑफिस गे रहे? हाँ बाबूजी। का काम लेके गे रहे बेटा? बाबूजी, हाँ। अब मैं अपन पढ़ाई लिखाई के बारे में तोला बताहूँ। अब ते अढ़ाई आदमी पढ़े लिखे नइ हस, काला जानबे बाबूजी? हाँ, हाँ, बात तो सही हे बेटा। लेकिन एक बात अउ हे बाबूजी, जब भी मैं कोनो डहर ले घर में आथों, त तोला देखथों ना, ते घर के आगू में खड़े रहिथस। अउ एती ओती चारों मुड़ा ला देखत रहिथस, अउ बार-बार रवि, रवि करके चिल्लावत रहिथस ना। ये बात मोला अच्छा नइ लगे बाबूजी। ओहो, बेटा। हाँ। ते कथस बेटा, मोला रात दिन गली गली चिल्लावत रहिथे कथस गा। हाँ बाबूजी। बेटा रवि, ते तो मोर एक झन दुलरवा कस बेटा हवस रे। जब तोला मैं नइ देखों ना, त मोर मन लगे रहिथे कि बेटा रवि कोन डहर चल दिस, कोन डहर चल दिस। अइसे कहिके तोला गली गली चिल्लावत फिरत रहिथों बेटा। ओहो, मोला माफ कर दे बाबूजी। बेटा। मैं तोर मन के बात ला समझ नइ सकेंव गा। अउ ते सही बात ला गोठियाथस बाबूजी। अरे घर मा जिए अउ मरे बर केवल दुए झन तो हमर बाबूजी, बाप अउ बेटा हे। अरे मोर माँ तो मोला बचपन के छोड़ के दुनिया ले चले गे। मोला सारी खुशी तो केवल तोर से मिलथे बाबूजी। अरे ते तो मोर दुनिया हरस गा, ये मोर जीवन तोर से चालू होथे, तोर में आके। बस बेटा, बस रे, बस रे, बस बेटा। ठीक हे बाबूजी, आज के बाद तोला बिना पूछे, बिना बताए ए घर से बाहर नइ रखूं बाबूजी। नइ जास ना? हव गा। ठीक हे बेटा। सुन ना बाबूजी। का हे? मोला ना अब्बड़ जोर से भूख लगत गा। ते जानत हस ना, मैं सबेरे के खाना नइ खा रहेंव। चल ना बाबूजी, पहिली हम दोनों खाना खा लेथन, ओकर बाद में बइठ लेबो अउ सुंदर लगा के दोनों बाप बेटा गोठिया लेबो गा। बेटा रवि। हाँ। ते खा ले बेटा, मोला भूख नइ हे गा। का? हाँ बेटा। एकर मतलब ते मोर से पहिली खाना खा ले? नहीं, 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 अइसे कभी नइ हो सके बाबूजी। अरे मोर बिना खाना तो खाना, तोर हाथ के कौरा नइ उठे, बोलथस मोला भूख नइ हे। बाबूजी, मोर बर आज अतिक पन नाराज हस ते हर गा। ठीक हे बाबूजी, मोर से नाराज हस तो नाराज ही सही, लेकिन आ जा ना गा, थोड़ा बहुत खा लेबे बाबूजी खाना, आ जा। नहीं बेटा, मैं खा डालूंगा जब ते खा ले। बाबूजी, ये आज तो ये बाबूजी ते मोर साथ कइसे बहके बहके बात करथस बाबूजी? मोला तो आज तोर बात कुछु समझ नइ आथे गा। अरे वो अतका दिन ले मैं जब भी कोनो डहर ले घूम फिर के आंव, चाहे स्कूल कॉलेज ले पढ़ लिख के आंव, मोर ते हंस के बात करस, अउ आज तोला देखों, सकल ला छुपा छुपा के, छुपा छुपा के बात करत हस। का होगे बाबूजी, मोर से कुछु गलती होगे का गा? नहीं बेटा, नहीं रे मोर लइका। फिर का बात हे गा, काबर परेशान हस? हाँ। तो जानना चाहत हस तो सुन मोर मयारू बेटा। हाँ गा। आज ग्राम पंचायत के ग्राम सभा के मीटिंग होइस हे बेटा। हाँ। महूँ एक ठन आवेदन लेके गे रहेंव प्रधानमंत्री आवास योजना के तहत। ये तो बहुत सुंदर के बात हे बाबूजी। वो आवेदन ला गांव के पटेल हर पढ़िस। हाँ। वो अतका ला सुन के वो सरपंच पति नइ देंव कहिके आज मोला ग्राम सभा के बीच में धक्का मार के निकाल सरपंच पति! धक्का मार के निकाल। अगर वो जगह में बाबूजी तो अच्छे तरह वाला बता देते कि बुढ़ा बाप के भी कोई सहारा करके। वो आज सरपंच पति वहाँ आज देखे बर मिलिस, आज देखे बर मिलिस कि हम गाँव में तो इसने ढंग से सियानी करथस। हमर जइसे गरीब आदमी ला अपन पाँव के धुर्रा समझ के ठोकर मार देथे। काबर, काबर कि ते हमर गांव के बहुत बड़े आदमी हस ना, शायद यही खातिर आज हमर जइसे गरीब आदमी ला समझे बर बहुत बड़ी भूल कर लेस ते। लेकिन कोई बात नहीं गा, अरे एक दिन जब भी समय मिलही ते हम बता देबो कि गरीब आदमी के घलो ओतका ही सम्मान हे जतका अमीर आदमी के सम्मान हे। ए बाबूजी, आज ये छोटे से बात लेके खाना पीना त्याग देथस, ये अच्छा बात नहीं हे बाबूजी। बेटा, हाँ। आज ले ते छोटे से बात कथस गा। हाँ गा। बेटा रवि, ते जानत हस बेटा, ये तोर बाप बूढ़ा होगे, मगर काकरो हाथ से मार नहीं खा रहिस बेटा। हाँ गा। लेकिन आज वो सरपंच पति ग्राम सभा के बीच में, चार झन के बीच में आज मोला धक्का मारिस बेटा। रोवासी लगथे, दुख लगथे गा। नहीं बाबूजी, हमन गरीब आदमी अन गा, हमन ला सुन के रहना हे बाबूजी। अउ तेहर तो जानत हस ना, अरे ते का पूरा बस्ती जानत हे कि कइसे कइसे गरीबी स्थिति में मोला पढ़ाए लिखाए हस, ताकि एक दिन मोर बूढ़ा अवस्था में मोर रवि सहारा बन जाही कहिके। बाबूजी, आज मेहर ना तोर आशीर्वाद से वो तोर सबो सपना ला पूरा करके घर में आहूँ गा। का कहे बेटा? हाँ बाबूजी, मैं तोर जिंदगी भर के सपना ला पूरा कर डरे हों गा। कैसे गा? बाबूजी, हाँ। आज ही हमर गांव के पंचायत में ना, हाँ। ये तोर बेटा हर पंचायत सचिव बन गे बाबूजी, पाँव परत हों गा। मतलब नौकरी वाला? हाँ बाबूजी, मैं तो नौकरी में लग गे हों, अपन पंचायत के सचिव बन गे हों गा। शाबाश बेटा, शाबाश। आज तोर बाप के एक ठन सपना रहिस बेटा कि आज मोर बेटा नौकरी लग जाही अउ अपन बाप ला सुख से पालही पोसही करके। हाँ गा। आज ये तोर बाप तोला एक पैसा जोड़ के आज तोला पढ़ाई लिखाई दुनिया में चले के काबिल बनाइस बेटा। हाँ बाबूजी। आज ते अपन बाप के सपना ला पूरा करके दिखा दे बेटा रवि। बस बाबूजी, बस। हाँ। आज के बाद चिंता फिकर बिल्कुल नहीं करना हे तोला। हाँ। अब तो ते खुश हस ना बाबूजी? हाँ बेटा। अब ते सुंदर लगा के खाना खा के घर में आराम कर ले। हाँ। अउ सुन ना गा, सरपंच से मिलके जल्दी आत हों बाबूजी। का कहे? बाबूजी, मैं सरपंच से मिले बर ओकर घर जाहूँ सोचत रहेंव गा। बेटा रवि, हाँ। ते सरपंच के घर में जात हों कथस बेटा। हाँ गा। सरपंच के घर में जाके उल्टा सीधा मत बोल देबे बेटा। हाँ बाबूजी, ए तोर बात के जरूर ख्याल रखहूँ। नहीं कहा। जा, जल्दी आ जाऊंगा। मोर बेटा नौकरी वाला हो गे, अब आराम से रहना है। ए लक्ष्मी, ये किरण के माँ। अरे का हो गे किरण के बाबूजी, आज तो बड़की साइकिल का सब निकल गया। अरे आज तो मोर दिमाग के खराब हो गया। काला बतावँव मैं तोला। अरे का हो गे का? अरे का हो गे का? आतस वहाँ ग्राम सभा में बहुत जोर से झगड़ा होना मन है। अरे झगड़ा हो गे? तब जी। अरे ते हा काकर से झगड़ा हो गे? अरे वो गुरु डोकरा, गुरु डोकरा। फेर ना प्रधानमंत्री आवास के प्रस्ताव दे रहा है भाई। अई, पिछले साल ओकर खेत ले समतलीकरण करवाएन, ओकर घर में शौचालय बनवाएन, ओला का चीज के कमी हो गे सही? अरे, का चीज ला नहीं देन जी, का चीज ला नहीं देन? आप का कहाथे? मोला प्रधानमंत्री आवास चाहिए कहा। अई। मैं तो तोला नहीं मिल सके। बने की। बने के नहीं? बनेच के हे। तो वो पटेल का कहाय? अरे डोकरा ला कइसे नहीं लिखाय भाई? अई वो पटेल, जब ले हमर सरपंच बनिस किरण के बाबूजी, तब ले पटेल के आँखी हा फूटते चश्मा। भाई आदमी है। ये सरपंच के घर में आ गे संगवारी हो। अब आवाज लगाथों, घर में कोनो आवे या नहीं हे। ये सरपंच घर में होगा। किरण के बाबूजी। हाँ, किरण के माँ। अई अंगना में कोनो आवाज लगाथे तइसे लागथे। अच्छा, कोई आवाज लगाथे? हाँ। ठीक भाई, मैं भी जाके देखता हूँ। हाँ। अरे, कोन हो जी? जय राम दाऊ जी। जय राम जी, जय राम जी, जय राम जी। घर में सरपंच हावे गा? हाँ, वो तो जी। भाई, मैं पता सरपंच के पूछथों अउ आप मन मैं हों कथो। सही तो बात करत हों जी। अरे भाई, हमर पंचायत में तो महिला सरपंच रहिस हे, तो ये आप मन कब ले बन गे हो भाई? ओ, आप मन तो पढ़े लिखे हो, जानत हो। कैसे गा? एसपी मतलब सरपंच पति हरों मैं, हाँ। तो आप मन सरपंच के पति हरो। खैर, कोई बात नहीं दाऊ जी, पहली बार आप मन सर में मुलाकात होइस हे, तो चिन्हे पहचाने में धोखा हो गे भाई, क्षमा चाहत हूँ। अब क्षमा का सवाल है जी, अरे नहीं जानत रहे तो पूछ परो, है ना? ये बात है दाऊ जी, तो मैं ये जानना चाहत रहेंव गा। का बात ला जी? का अभी हमर गांव के सियानी ला आप ही मन करत हो गा? हाँ, मोर सियानी चलत हे जी। ओ, तो कैसे चलत हे आपके पंचायती राज? अरे मोर सरपंच के रहत ले ना, हाँ। मोर पंचायत के कोनो गरीब ला तकलीफ ही नहीं हो सके जी। अच्छा। तब जी। ओ कैसे भाई? ओ ऐसे कि एक से एक योजना लाथों। योजना? यानी कि काम खोलथों। अच्छा, अच्छा, अच्छा। गरीब हमला काम ले, ओकर पेट चले। वाह दाऊ जी वाह, कतका सुंदर आपके सोच हे गांव के प्रति। अरे सबसे पहले तो आप ला गरीब आदमी के दुआ लगही। काबर? काबर कि जम्मो गरीब आदमी के रोजी मजदूरी चले, सबकी जिंदगी सुधर गे, समझ भाई। बिल्कुल सही बात है भाई। और सबसे बड़ी खुशी की बात तो ये है दाऊ जी, हाँ, हाँ। यही गरीब आदमी के साथे साथ में ना आज हमर गांव के जो विकास हे वो बिल्कुल दिन ब दिन होते जावत हे गा। बिल्कुल सही बात कहे हो जी, आप मन तो बिल्कुल ही सही बात कहे हो। हाँ। अरे महूँ बड़ा विचित्र आदमी जी। कैसे गा? बात बात तो बैठे ल घला निकल रहा हूँ। हाँ। ए हरी, अरे हरी। आवत हों दादा। अरे घर में मेहमान आय बेटा, तोला कुर्सी लगा के चिल्लात हों रे। हमर घर मेहमान आय हे? कब रे? मैं तुरंत कुर्सी हाँ, लगा। जल्दी कुर्सी लगा बेटा। तुरंत लगा। कते मेर हे? अच्छा। जय राम। जय राम जय राम जी की जय, जय राम जी की जय राम साहब। चलो बैठो, आराम करो। हाँ, अब आए हो ना, ते जरूर चाय पानी पी के जाना। हाँ गा। चलो बैठो। ठीक है। ए बेटी किरण, चाय लान बे बेटी, घर में मेहमान आए हैं। बेटा। ले लो बाबूजी चाय। बेटा, चाय मोला मत दे, घर में मेहमान हे बेटा, मेहमान ला चाय दे। अच्छा ठीक हे बाबूजी, मैं अभी चाय दे के आ जात हूँ। अच्छा ला, ठीक बेटा। ये जो चाय लाइस ना, हाँ। मोर या बेटी हरे किरण, अभी पढ़त हे। आप मन के बेटी हरे? हाँ जी। अच्छा, फिर आप मन के परिवार होथो गा? हमन तीन परिवार होथन जी। अच्छा। एक झन हमर बेटी, हाँ। हम दोनों झन। बस? तब जी। अरे भाई, अब वो कुर्सी लगा गिस, वो कोन हरे? वो तो मोर यहाँ के नौकर हरे जी। अच्छा, तो आपके यहाँ नौकर भी हे? हाँ, हाँ। चलो कोई बात नहीं दाऊ जी, आपके घर परिवार के बारे में जान के मोला बड़ा खुशी होइस, लेकिन मैं आपके घर में कोई काम लेके आ रहे हों गा। काम लेके? हाँ। अरे का काम लेके आए हो जी? अरे आप ही मन पंचायत तरफ ले आवेदन डाले रहे हो भाई, सुरता करहू त सुरता आ जाही। पंचायत तरफ ले आवेदन? अच्छा हाँ जी, का है ना, सचिव बाबू आवेदन दिलो रहे जी। हाँ, तो मैं जो है ना, आपके पंचायत में सचिव बन के आहों गा। ओ, आप मन सचिव हो? हाँ। अरे, नमस्कार, नमस्कार। मैं सोचे हूँ दाऊ जी, हाँ। अब सचिव तो बन गए हों, पहले मैं सरपंच से मिल लेथों, ये सोच के तत्काल आपके घर आ गए हों। ये बहुत ही अच्छा करे आप मन। हाँ। का है ना, सरपंच अउ सचिव कोई तालमेल बैठ गए। हाँ, हाँ। अरे, पंचायत चलाना तो बड़ा आसान है जी। बिल्कुल सही बात है भाई। सरपंच अउ सचिव कोई तालमेल नहीं बैठिस ना, तो पंचायत चलाना थोड़ा मुश्किल हो जाथे। सही बात है। आप मन मोर से मिले रहे हो ना, बहुत अच्छा करे आप मन। बहुत सुंदर आप सोचे हो दाऊ जी। अरे भाई, अतेक बड़े हमर पंचायत हे, जेन पंचायत के हमन सियान होथन गा। अरे सरपंच अउ सचिव कहत लागे हे। सही बात है। है नहीं भाई? हाँ, हाँ। जब हम दोनों की एकता सही रही, तो वे सारी पंचायत हा एकता में रही। अउ हमरे दोनों झन में ठिकाना नहीं रही तो कहाँ पंचायत एकता में रही जी? अउ जब पंचायत एकता में नहीं रहे ना दाऊ जी, हाँ, हाँ। तो ओकर से का हे, गांव के जो व्यवस्था हे वो बिगड़ जाथे। बिगड़ जाथे, बिगड़ जाथे। पारा पारा में फूट हो जाथे, झगड़ा लड़ाई चालू हो जाथे। फिर गांव के विकास से मुड़ जाथे जी। पूरा पूरा विकास से मुड़ जाथे। तो अपन ला अइसे नहीं करना हे दाऊ जी। भैया। इसलिए मैं सोचत रहे हूँ कि आज हम दोनों कसम खा लेथन। कसम खा लेथन ना जी। है नहीं भाई? हाँ। कि आज के बाद हमर पंचायत ला एकता बना के रखना हे। हमर गांव के विकास करना। विकास करना हे। अरे, मैं तो एक ठन बात ला जल्दी जल्दी में पूछे बर भुलावत हों गा। का बात ला जी? जब मैं आपसे मिले बर आत रहे हों ना, हाँ। पान ठेला म कोटवार मिल गए। अच्छा। तो बतावत रहिस हे। अरे, का बतात रहिस जी? आज ग्राम सभा के मीटिंग हे कहे। का ये सही बात हे का? हाँ, ये सही बात हे जी। अच्छा। अरे, पिछले हफ्ता रहिस हे। हाँ। कुछ झगड़ा झंझट के निरस्त हो गए। ओ। तो आज हे ना जी। अच्छा, तो बस दाऊ जी, मैं यही बात के सही जानकारी लेहूं करके आपसे चर्चा कर लेंव भाई। तो मैं ये सोचत रहेंव गा, अब ग्राम सभा में गांव भर के सब्बो आदमी तो सकलाबेच करही। वो तो सकला रहे भाई। है नहीं भाई? हाँ, हाँ। अब आप मन जम्मो सियान तो रहिबेच करहू भाई। वो तो रहिबेच करबो। है नहीं? हाँ। तो मैं सोचत रहेंव गा, हाँ। जैसे मैं भी ग्राम सभा में आहूं, तो ये आप मन जम्मो सियान मिल के मोर कार्यभार ला सौंप देते हो का? अच्छा, ठीक है, तो मिलथन फिर। ऐसे? हाँ। तो अभी पंचायत जाबर थोड़ा समय है। वो तो समय है भाई। है नहीं भाई? हाँ, हाँ। तो मैं अभी फिलहाल अपन घर निकलूं। हाँ, ठीक है ना? पंचायत में मिलहूं। हाँ, वही मिलथन फिर। चलो फिर दाऊ जी। हाँ, हाँ, हाँ। नमस्ते। नमस्ते, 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 नमस्ते। किरण के बाबूजी। हाँ, किरण की माँ। आई अंगना म रिहिस ते कोन हरे या? वाह, इही तो नवा सचिव हरे। इही नवा सचिव हरे या। हाँ, सचिव मांग बा, फार्म में दस्तखत कराए हो किरण की माँ? आई दस्तखत तो करे देहूं महूं हा। इही तो नवा सचिव हरे या। ए किरण की माँ। हाँ। अरे तोर बारे में कुछ समझ नहीं आय यार। अरे ते कहाँ आथस, कहाँ जाथस, कुछ समझ नहीं आय भाई। किरण चाय लाने से। आई बोला के? बोला कौन आई मैं मौसी का बैठल करे हूँ। नया मौसी आ रही है तो के मैं हा। हाँ, तोला तो मौसी गा, ते दे पड़ोसी गा बैठे फुसत राय किरण की माँ। अरे समय घल ख्याल करे कर, समय ला देख अउ लेकर स्कूल भेज। समय की मतलब महूं जानथों किरण के बाबूजी। हाँ। किरण के सहेली मन आ रहिस हे। अच्छा। सब्बो बहिनी ना, हाँ। घर में सुग्घर लगा के खाना खाइस हे। ओकर बाद ना कापी पुस्तक ल धर के स्कूल तनी पढ़े गिस या। अच्छा, स्कूल चल दे जी। एक काम करबे किरण की माँ। का काम या? अरे हरी थोड़ा लापरवाह हे, विले समझा दे कि भैंसा मन ला खेत डाल लेगी। मैं तो जरूर कहूँ ना, बालोद जात हूँ। हाँ। हाँ। हाँ, आदरणीय आयोजक समिति की ओर से हमें 100 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भूपेश प्रकाश, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम सारेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। का बात हे मंतोसिन माँ, आज पूछे? हाँ यार। अरे मैं रायपुर गे रहेंव यार। रायपुर गे रहे? हाँ। लेकिन काबर गे रहे सीमा रायपुर यार? नर्सिंग के ट्रेनिंग दिलाए बर। अच्छा, अच्छा, तो रिजल्ट का हे? मैं तो पास हो गे हूँ। पास हो गे? हाँ। बधाई हो यार। Thank you. अउ ममता? हाँ किरण। तहूँ तो रायपुर गे रहेस का? हाँ। त तोर का हाल चाल हे? मैं ना, मैं भी अच्छा नंबर से पास हो गई। कसम से तहूँ पास हो गे? हाँ। बधाई हो यार। Thank you किरण। अउ सुनो ना, दोनों झन पास हो गे हो, खाली बधाई से काम नी चले, बता देत हों। ए किरण। हाँ? मैं तो ना बहुत ही जल्दी पार्टी देने वाले हैं। याद ना, भूलना मत, बता देत हों। हाँ। ए किरण। का होगे सीमा? सुन ना। हाँ? अरे ओ, ते तो शिक्षा कर्मी में फॉर्म डाले रहे का? हाँ यार सीमा, डाले रहे हों। तो रिजल्ट का आइस? ओहो, काला बताओं सीमा, 80 प्रतिशत लाओं ना, फिर भी मोर नौकरी नी लगिस यार। ए किरण। का होगे? वैसे भी ते सरपंच के बेटी हस, आज जरूर तोर नौकरी लग जाही। अइसे बात नहीं हे सीमा, मैं सरपंच के बेटी हूँ, एकर मतलब मोर नौकरी लग जाही कथो। हाँ। अइसे कैसे होही? जब तक मैं अच्छे से पढ़ाई नहीं करहूँ, कड़ी मेहनत नहीं करहूँ, त नौकरी कहाँ से लगही यार? हाँ यार। है ना? हाँ। अच्छा ये तो बताओ, तुम दोनों झन रायपुर गे रहे हो ना? हाँ। त मोला काबर नहीं बुलाओ? सुन ना यार किरण, जब हमन रायपुर गे रहे ना, हाँ। तो तोर पास बहुत कॉल करेंव यार। अच्छा, अच्छा, कॉल करतेस त एक बार तो मिस कॉल आतिस ना। चल झूठी, तोर मोबाइल बंद बताइसे यार। अरे हाँ ममता, अभी याद आइसे, वो का हे ना, कुछ दिन पहले मैं अपन मौसी यहाँ चले गे रहे हों। अच्छा। जगदलपुर। हाँ। त उधर ना नेटवर्क के बहुत ज्यादा परेशानी रथे, हो सकथे कि कारण नहीं लगिस होही ते हा। हाँ यार। है ना? अच्छा ये बताओ, रायपुर से मोर बर का लेके आए हो? ए किरण। हाँ? मैं तोर बर ना स्पेशल मिनी टॉप लाए हूँ। टॉप लेके आए हस? हाँ। अउ ममता? हाँ किरण। ते का लेके आए हस? मैं ना तोर लिए पायल लेके आए हूँ यार। पायल लेके आए हस? ममता, तोला तो पता हे ना, पायल मोला कितना ज्यादा पसंद हे तो। हाँ। कब लाबे बता ना? सुन यार किरण, आज तो नहीं ले आऊँ, कल कॉलेज जाबो ना, तो साथ में लेके आ जाहूँ। लेकिन लाबे ना, भूलबे मत। हाँ यार, नहीं भूलूँ। ए किरण। का होगे? अच्छा ये तो बता। हाँ? ते जगदलपुर से हमर बर का लाए हस? काला बताऊं यार, तुम दोनों झन रायपुर गे रहे हो ना, हाँ। त बड़े बड़े मॉल में शॉपिंग करे होहू। हाँ। अउ जगदलपुर में ना मोला टाइम नहीं मिलिस यार। अच्छा। त तुम दोनों के बर का लेके आए हूँ पता हे? का यार? लॉलीपॉप खरीद के लाने हों। ए दे नानचुन चुचरे के लॉलीपॉप लाने, दूसरा नहीं मिलिस? ओहो सीमा, नाराज मत हो ना यार, उही सामने दिखे त प्यार से उही ला तोर बर ले आए हों। खैर कोई बात नहीं, अब के बाद ना हम दोनों के पसंद के लेके आबे। अच्छा ठीक है, मैं वादा करत हूँ, अगली बार ना तुम दोनों के पसंद के सामान लेके आऊँ, ठीक है ना? हाँ यार। अच्छा बात तो बहुत कर डरेन। हाँ? अब ये तो बताओ कि आज कॉलेज कौन से रास्ते से जाबो? सुन ना यार सीमा। हाँ? ऐसे करथन का, आज ना वो तालाब है ना, तो वो तालाब के किनारे पैदल चलथन यार। तालाब के? हाँ। छी, बस्साथे, ओ डहर नहीं जाऊँ मैं। सुन ना यार सीमा, अगर तालाब चले जाबो ना, तो बदबू तो होबेच करही। हाँ, ममता। तो कल ऐसे करथन, बस के टाइम हो गे हे। चल यार, आज बस से चलथन। हाँ यार, बस से ही जाबो, बहुत मजा ही है ना। चलो, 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 चल जल्दी। अरे, अब का होगे ममता सीमा? अरे, हमर सहेली राधिका कहाँ हे? ओहो, ओ राधिका के ना अब हर रोज के परेशानी होगे यार, हमेशा लेट आथे है ना? हाँ यार। ममता। हाँ? आवाज लगा के देख ना, कहाँ रहि गे राधिका हा? हाँ यार, आइए राधिका, जल्दी जल्दी आ यार, कॉलेज जाना है। अरे, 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 ले देखे, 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 देखे। लगथे सबके सब ग्राम सभा चले गे, एक भी कोई गली में नजर नहीं आथे। अरे का करबे संगवारी हो, नवा नवा सचिव बने हों, अउ मोर मन हर ग्राम सभा में जाए बर अतका व्याकुल हे, जेला मैं कहि नहीं सकों। ये ले देख ना यार, आप ही मन संग मोर एक जहुरिया संगवारी हे, वो मोला बोले रहिसे कि जब भी पहली बार ग्राम सभा जाबे तो बुला लेबे। हाँ, मैं जल्दी जल्दी में भुला गे हों। कोई बात नहीं भाई, ये दे बगल में ओकर घर हे, कुछ देर ये जगह में इंतजार करत हों, फिर चले जाहूँ। अरे जल्दी आबे भैया, जल्दी यार। ए किरण। हाँ सीमा। सुन ना। हाँ। हम राधिका ल बुला के आथन, ते ये जगह हमला अगोरत रहिबे ना। लेकिन जल्दी से आ जाहू ना। हाँ, हाँ, बहुत जल्दी आथन। यार से ना ममता सीमा, जल्दी से आ जाहू यार। हाँ यार। सुनो, सुनो, सुनो। स्वास्थ्य विभाग जानकारी मिले हे कि गांव के तीर तीर में एवं तालाब के तीर तीर में गंदगी करना, गंदगी मतलब चीची, वो करना सख्त मना है। और जो कोई आदमी वो करते पकड़ा गया, उनको 1001 रुपया जुर्माना है। और जोन आदमी देख कर बताएगा, उनको 51 रुपये का पुरस्कार रखा गया है। हाय, लटपट सांस पुरथे दादा। का करबे बाबा, कोटवारी करबे त बड़ दुख, फेर गली घूमे बर अबड़ सुख। चल, ए पारा हो गे, ओ पारा निकलबो। वाह रे टूरा, हाँका डाले खतम नइ होय, रबले रोड तीर में अमर गे बेईमान। तोला थोड़ा बहुत साफ सफाई के बारे में ध्यान नहीं उल्लू? हमर देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय, हैं? बहरत हे साय साय। काबर? हमर गांव ले एक कदम स्वच्छता कोर ले चलना हे। अरे लमगोड़ वाले कर दाई बाप मन अक्कल नहीं सिखन। एला देव करे रोगहा ला। वाह, त ये टूरा ल मैं काबर मारहूं? 51 मोर पक गे, का घाटा हे? हल्का से देखना भर तो हे। हटा ना छोड़, ए पर बैठो हिसाब से देख ले।